अरे कित गए हाली, कित गए पाली, कित वो डांगर ढोर गया। अरे कित गए बग्गी, कित गए रेड़ू, कित वो कच्चा गोर गया। अरे कड़े सिपाही चोर गया, लुक के नै डराणे कड़े गए। अरे बत्ती डंडा गोली कंचे, रोज लाणे कड़े गए। देखो, वैसे तो कहते हैं कि भाई बदलाव दुनिया का नियम है, लेकिन कुछ चीजें जरूरी है हमारी, वो लुप्त होती जा रही है हमारी संस्कृति से या हमारे परिवेश से। तो मेरे एक ताऊ का लड़का है बिल्ला। अच्छा। तो एक दिन मैं उससे बात कर रहा था, अक बिल्ले भाई, वो जो पुरानी पुरानी चीज होया करती, वो आंख्यां देखते देखते कैसे ओझल होई। अरे छिट्टे दे दे थड़स्या करते, कित गई पाल वा गारां की। अरे कित पीतल के डेग गए, कित आग चली गई हारां की। अरे कित का डंडा की जाल गई, जोहड़ां में न्हाणे कड़े गए। अरे बत्ती डंडा गोली कंचे, रोज उलाहणे कड़े गए। या पहले मैं लिखता तो नहीं था, बचपन में ये सोचता था, ज्यूकर 15-16 साल का था, लिखने की कोशिश करता था, कई बार लिखता भी था, लेकिन फिर न्यू सोच के, है, ओडर बालक गाने लिख्या करें। हाँ। तो ऐसे सोच के मैं उनको फिर फाड़ देता था। अरे चौक पे टॉफी बेच्या करता, वो ताऊ भोला कड़े गया। अरे कित गई कलम दवात बता, कट्टे का झोला कड़े गया। अरे तीन और दो का करा फैसला, यार बिचोला कड़े गया। अरे भाड़ में भुगड़े भुन्या करता, वो दादा ढोला कड़े गया। यूं तो इन दिनां राजनीतिक चर्चाएं जो हैं वो चल रही हैं और हम भी राजनीतिक जो इंटरव्यू है, लोगों की राय है, वो लेण खातर गांव-गांव में जावां हां, लेकिन आज रोहतक में हां और रोहतक में म्हारे साथ एक कवि महोदय बैठे हैं, संदीप शर्मा बावरा जी। आज TRD the realistic dice वालों का ओपन माइक कवि सम्मेलन था और शशांक स्टूडियो में बैठे हैं, तो भाई साहब की कविता बहुत अच्छी लगी, हमने रोक लिए। वैसे बात हरियाणा की चैनल थम देखो और मैं सूं थारा अपना विक्की बैरागी, ना किसे का दुश्मन, ना किसे का सागी। हम हरियाणा के अलग-अलग इशू की बात तो करते रहवां हमारे अंदाज में, तो आप देखो ही हो हरियाणा नै, लेकिन आज चाहांगे कि कवि के नजरिए तै आप हरियाणा नै देखो। बहुत सारी रचनाएं आपने सुनी होंगी हरियाणा के बारे में, लेकिन आज संदीप भाई के नजरिए से हरियाणा किसा था, किसा है, वो जानण की कोशिश करांगे। और संदीप भाई के बारे में बता दूं मैं, मतलब विदेश चले गए थे, विदेश तै वापिस आके और ये जो अपना पसंदीदा काम कहूँगा मैं, क्योंकि बाहर के काम छोड़ के जब ये इस फील्ड में आए कलाकारी में, गाने ये लिखे हैं, रागनी ये लिखे हैं, फिल्मी गीत ये लिखते हैं। भाई साहब, किसे का धंधा छोड़ोगे कि ना छोड़ो? नहीं भाई साहब, मैं तो ये सोचता हूँ कि सभी कलाकार जो हमारे हैं वो फले फूले और हर विधा में लिखें, और हमने तो जो भी थोड़ा बहुत लिखना हो वो कोशिश करते रहें, बाकी हमारा किसी का धंधा छीनने का कोई इरादा नहीं है। तो राम राम के साथ शुरुआत करेंगे। हाँ जी। संदीप भाई, गांव कौन सा आपका, किस तरीके से, कब तै गाणा शुरू करया, थोड़ी सी तो आपकी जर्नी बताओ, फिर आपकी कोई रचना सुनांगे। हाँ जी, हाँ जी, मेरा गांव है जी कथूरा, ये पड़े है सोनीपत में। तो बचपन में ही हमारे गांव में रणबीर बड़वासनिया बहुत फेमस कलाकार आए थे, तो मेरे एक रागनी याद थी। तो जब मैं बिल्कुल ही बच्चा था, 4-5 साल का, तो मेरा ताऊ का लड़का मन्ने उधर लेके गया। तो उधर वो बोले, "गाओ, गाओ।" तो मैं खड़ा होया और वो जो साजंदे थे, उन्होंने इतना गजब का साथ दिया मेरा, तो इतना गजब का वो गीत गाया गया, तो तब से मेरा साहस बढ़ गया। बढ़ गया। तो फिर बढ़ते बढ़ते मैं गाने लग गया। पहले मैं लिखता तो नहीं था, बचपन में ये सोचता था, ज्यूकर 15-16 साल का था, लिखने की कोशिश करता था, कई बार लिखता भी था, लेकिन फिर न्यू सोच के, है, ओडर बालक गाने लिख्या करें। हाँ। तो ऐसे सोच के मैं उनको फिर फाड़ देता था। लेकिन बाद में जब 22-23 साल की उम्र हुई, तो पढ़े लिखे तो कुछ लिखना शुरू करा, लेकिन ये सोच के, पहले ये यूट्यूब वगैरह, इंस्टाग्राम नहीं थे और हरियाणवी की इतनी डिमांड भी नहीं थी। हाँ। आज तो आपको पता होगा, हरियाणवी दूसरे नंबर पे यूट्यूब पे आती है। तो मेरे को फिर हरियाणा के लिए जोश जग्या कि मैं भी हरियाणा के लिए, अपनी मातृबोली के लिए, मातृभूमि के लिए कुछ करूं। तो वैसे तो मैं कई विधाओं में लिखता हूं, आप कह रहे थे, लेकिन मैं हरियाणवी को ही ज़्यादा महत्व देता हूं। तो ऐसे ही अब कुछ रचनाएं लिखते रहते हैं, आप जैसे प्यारे लोग बुलाते रहते हैं, तो ऐसे ही ये कारवां चालू हो गया। कुछ किस्से भी लिखे हैं। तो आज म्हारे दर्शकां तै कौन सी रचना सुनाना चाहोगे? हाँ, आज मैं रचना सुनाना चाहूँगा कि कुछ चीज़ें हमारी पुरानी चीज़ें, देखो, वैसे तो कहते हैं कि भाई बदलाव दुनिया का नियम है, हाँ। लेकिन कुछ चीज़ें ज़रूरी है हमारी, वो लुप्त होती जा रही हैं हमारी संस्कृति से या हमारे परिवेश से। तो मेरे एक ताऊ का लड़का है बिल्ला। अच्छा। तो एक दिन मैं उससे बात कर रहा था, अक बिल्ले भाई, वो जो पुरानी पुरानी चीज होया करती, वो आंख्यां देखते देखते कैसे ओझल होई। तो वो मैं एक रचना सुनाना चाहूँगा। जी। हे रै बता रै बिल्ले, खेल्या करते वे खेल पुराणे कड़ै गए। अरे बित्ती डंडा गोली कंचे रोज उलाहणे कड़ै गए। वाह भाई। अरे चौक पे टॉफी बेच्या करता वो ताऊ भोला कड़ै गया। अरे कित गई कलम दवात बता, कट्टे का झोला कड़ै गया। अरे तीन और दो का करा फैसला, यार बिचोला कड़ै गया। अरे भाड़ में भुगड़े भुन्या करता वो दादा ढोला कड़ै गया। अरे बनियाली तरिया हांड्या करते वे सीम समाणे कड़ै गए। अरे बित्ती डंडा गोली कंचे रोज उलाहणे कड़ै गए। अरे बाग तलक जो फैले थे वे शीशम जांडी कड़ै गए। अरे एडी ठा चढ़ चीज मिले वे टांड और टांडी कड़ै गए। अरे जेठ में पाणी सीळा रहवे, बासण हांडी कड़ै गए। अरे राम बरसते उतर्या करते, वो पूरे मांडी कड़ै गए। अरे वो माणस आंडी कड़ै गए, वो माणस आंडी कड़ै गए, वो टेम सुहाणे कड़ै गए। अरे बित्ती डंडा गोली कंचे रोज उलाहणे कड़ै गए। वाह भाई। और कित गया बड़, कित गया पीपल, कित जामण आळा मोर गया। और कित गई कातर की गिंडी, कित खेल वो गट्टा टोर गया। अरे कित गए हाली, कित गए पाली, कित वो डांगर ढोर गया। अरे कित गए बग्गी, कित गए रेड़ू, कित वो कच्चा गोर गया। अरे कड़ै सिपाही चोर गया, लुक कै नै डराणे कड़ै गए। अरे बित्ती डंडा गोली कंचे रोज उलाहणे कड़ै गए। बिल्कुल भाई, ये आजकल आले बालक तो मेरे ख्याल में टांड टूंड नै अर बड़ भुज्जा नै जाणते। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। हे रै होया करती संदीप कदे आड़ै ऊंची हाट चौबार्या की। अरे कित गई प्यारे की साइकिल जो लदी रहे थी सार्या की। पहले गांव में क्या होता था, एक ही आदमी के पास साइकिल होती थी, उससे बालक 1-2 रुपया लेके और वो फिर पांच सात बालक जितने भी उस पर लद सकते, सारे लद लिया आगे पाछे। आधा काम उससे तो सीखा कर। हाँ जी, हाँ जी। हे रै होया करती संदीप कदे आड़ै ऊंची हाट चौबार्या की। अरे कित गई प्यारे की साइकिल जो लदी रहे थी सार्या की। अरे छिट्टे दे दे थड़स्या करते, कित गई पाल वे गार्या की। अरे कित पीतल के डेग गए, कित आग चली गई हार्या की। वाह भाई। अरे कित का डंडा की जाल गई, जोहड़ा में नहाणे कड़ै गए। अरे बित्ती डंडा गोली कंचे रोज उलाहणे कड़ै गए। अरे बता रै बिल्ले, खेल्या करते वो खेल पुराणे कड़ै गए। अरे बित्ती डंडा गोली कंचे रोज उलाहणे कड़ै गए। बित्ती डंडा कंचे रोज उलाहणे कड़ै गए। तो भाई, जो म्हारे तै भी बड़ी उम्र के हैं, वे सारी बातां नै समझ सकें। आजकल आळां का तो आधी सिर पर के गई होंगी, के बात कह गए आप। बिल्कुल। तो यो हरियाणा होया करता और हरियाणा में तो बहुत कुछ बदल गया। जुकर जुकर टेक्नोलॉजी आवे है तो घणी चीजां नै खा जावे है। बिल्कुल, बिल्कुल। तो म्हारी भी खाई गई है उसमें। हाँ जी, हाँ। तो जी।